देखी एगो बेटा के जिंदगी में एगो बाप के काम महत्व होखेला। बाप के चल गईला के बाद लइका बयां करता आ कहता, कौना भाव में कहता, हे बाबूजी काहे हर चली गईल छोड़ के, कि दुनिया के मेला में हो कि दुनिया के मेला में अकेला मुँह मोड़ के, हे बाबूजी काहे चली गईल छोड़ के, हे बाबूजी काहे चली गईल छोड़ के, दुनिया के मेला में हो, दुनिया के मेला में अकेला मुँह मोड़ के, हे बाबूजी काहे चली गईल छोड़ के, हे बाबूजी काहे चली गईल छोड़ के। और बेटा कहता रे, अंगुरी धरा के हमके चल के सिखवाला, कान्हे बैठा के बाबूजी दुनिया देखवाला, अंगुरी धरा के हमके चल के सिखवाला, कान्हे बैठा के बाबूजी दुनिया देखवाला, नेहिरा के रसरी अपना है कि नेहिरा के रसरी अपना, नेहिरा के रसरी अपना बचवा से तोड़ के, हे बाबूजी काहे चली गईल छोड़ के, हे बाबूजी काहे चली गईल छोड़ के। हमरा सिर के ताज रहला माई के सुहाग हो, जौना मुख से चुमला वही में दी कैसे आग हो, बाबूजी हो
के ताज रहल माई के सोहाग हो। जवना मुख से चुमला ओही में दी कैसे आग हो। कि तोहरा बिना हम तो नहीं हो। कि तोहरा बिना हम तो नहीं, तोहरा बिना हम तो नहीं भइनी कौनो और के। हे बाबूजी काहे चली गइल छोड़ के। हे बाबूजी काहे चली गइल छोड़ के। कि दुनिया के मेला में है, कि दुनिया के मेला में, दुनिया के मेला में अकेला मुँह मोड़ के। ए बाबूजी काहे चली गइल छोड़ के। ए बाबूजी काहे चली गइल छोड़ के। हे बाबूजी काहे चली गइल छोड़ के। हे बाबूजी काहे चली गइल छोड़